बोले भगतवर भगवान की। भगतां री कर जोड़ कहूं, सुणियो ध्यान लगाय। भगतां री कथा सुणे, वो सदा सरग में जाय। नारी के दुख पुत्र का, अरे सिमरूं सारज माय, निमण कर गुरु मनाऊं। अरे सिमरूं सारज माय, निमण कर गुरु मनाऊं। नर नारी उपदेश गजानन तुझको ध्याऊं। नर नारी उपदेश गजानन तुझको ध्याऊं। मोरध्वज महिमा कथा रे सुणो सभी नर नार। मोरध्वज महिमा सुण्या से पाप दूर हो जाय, मोर राजा री महिमा। अरे राजा बीसळ राव लोहा नगर कहावे। राजा बीसळ राव लोहा नगर कहावे। जिनरे कन्या सात, एकण रो वर नहीं पावे। जिनरे कन्या सात, एकण रो वर नहीं पावे। राजा मन चिंता करी रे, पुत्र न दीनो एक। कौन करम कन्या तणी रे, कांतो लिखिया लेख, मोर राजा री महिमा सुण्या पाप झड़ जाई, भगत री साची महिमा प्रभु जी समरां रे। बोलो भगतवर भगवान की। केवे सिमरूं सारज माय, निवण कर गुरु मनाऊं। अरे नर नारी उपदेश गजानन तुझको ध्याऊं। मोरध्वज महिमा कथा सुणो सभी नर नार। मोरध्वज महिमा सुण्या से पाप दूर हो जाए, मोर राजा री महिमा। आ राजा मोरध्वज की कथा है और आप बड़े प्रेम सुणो। राजा बीसल राव लोहा नगर कहावे, जिनके कन्या सात, एकण रो वर नहीं पावे। केवे राजा बीसल रे सात लड़कियां ही, छह लड़कियां तो परणायोड़ी ही, सातवीं पद्मा नाम करके बा सबूं छोटी लाडकी ही। राजा चिंता करे, राजा मन चिंता करी रे, पुत्र न दीनो एक। कां करम कन्या तणी, कां तो लिखिया लेख, मोर राजा री महिमा। राजा बीसल मन में विचार चिंता करे, देखियो रे, ई लड़की को लिगन कठे लिख्योड़ो है। ज्यादा चिंता करे उण टाइम रे मायने। पद्मा के, पिताजी, आप म्हारी चिंता छोड़ो। कांई केवे देखो। पुत्री पद्मा सातवीं, कहे पिता सुन बात, मेरी चिंता मत करो पिता, करम है म्हारे साथ। कहे पुत्री पद्मा सातवीं सुन, उण टाइम रे मायने कहे पिता सुन बात, मेरी चिंता मत करो पिता, करम है म्हारे साथ। जको म्हारे ही कर्मा में भाग में लिख्योड़ो है नी, वो मने मिल जाए, आप म्हारी चिंता छोड़ो। तो एक समय रे मायने राजा बीसल सब हाली मुस्का ने बुलाए, पूछे, भाई किणे भाग रो खावो? हगळा हाली मुस्की बोले, राजा आपरे भाग को ही मिले, आपरे भाग को खावां। छेऊं लड़कियां ने पूछे तो वे भी आ ई बात बतावे, पिताजी आपरे कमायोड़ो खावां, आपरे भाग को ही मिले है। अब सातवीं पद्मा, पद्मा ने पूछे और कांई बात बण जावे। अरे पूछे मायरे बाप जलम रा बंधु भाई, पूछे मायरे बाप जलम रा बंधु भाई, भाग किणारो खाई राव बीसल री जाई, भाग किणारो खाई राव बीसल री जाई। बार बार तुझे पूछते सुनियो पदम कंवार। पद्मा बीसल राव री, भाग किणारो खाई मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा, प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की। उण टाइम रे मायने पद्मा ने पूछे, के पूछे मायर बाप जलम रा बंधु भाई, अरे भाग किणारो खाई राव बीसल री जाई, तू किणे भाग रो खावे? बार बार तुझे पूछते हैं, सुनियो पदम कंवार। पद्मा बीसल राव की, तू भाग किणा रो खाई मोर राजा री महिमा। उण टाइम रे मायने पद्मा के, पिताजी, भाग तो भगवान सब आप आप रो लिखे है। राज है, तेज है, जोग है, बातां तो भगवान रे हाथ री है। अगर आप मने अमीर घराणे में परणाय दो और म्हारे कर्मा में दळिद्र लिख्योड़ो है तो आप कितो सारो देवोला। कांई केवे पद्मा, देखो आपरा पिताजी ने। अरे राज तेज बड़ रीत जोत भगवत के सारे। अरे राज तेज बड़ रीत जोत भगवत के सारे। अरे नहीं है म्हारा भाग, नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। जो कुछ लिखा लिलाड़ में लिख दिया किरतार। पद्मा बीसळ राव री रे, भाग आपको ई खाई मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा, प्रभु जी समरा रे। बोलो भगतवर भगवान की। उण टाइम रे मायने पद्मा के राज तेज बड़ रीत, जोत भगवत के सारे। अरे नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे। जो कुछ लिखा लिलाड़ में लिख दिया किरतार। पद्मा बीसळ राव की आ भाग आपरो खाए, मैं तो म्हारे भाग रो ही खाऊंगी। राजा हो, राजा ने रीस आई। बोले रे हगळा के आपरे भाग को मिले रे, आ के मैं म्हारे भाग रो ही खाऊं। ई बाई रो भाग देखणो है। ब्राह्मणां ने ऑर्डर लगायो कि अगुणे दरवाजे जाओ, जो भी पक्षु पक्षी कोयड़ियो कलंगी मिले, उसको पकड़ के ले आओ और उसके साथ में उसकी शादी कर दो। ब्राह्मण जावे तो के आगे खोड़ो मो रियो। ब्राह्मण देखियो रे पाप रा भागी वे जावां, ब्राह्मण पाछा आ जावे। राजा पूछे, कुछ मिला? के सा सावण री तीज ही और सखियां झूला झूलती, सखी ने सखी तो कोई परणाईजे कोनी। दूसरे दिन जावे तो वो ही हागी खोड़ो मो रियो। ब्राह्मण देखियो रे बाई को करम रांडियो, काई करे पांडियो। पावज खोड़ो मोर, मोर नगर में चूण चुगे नित आई। दरवाजा पे बैठता विपरां पकड़्यो जाय। अरे पकड़ ले गया मोर, राव ने खबर सुनाई। पकड़ ले गया मोर, राव ने खबर सुनाई। चौकी भई सब रेण, एक ने नींद न आई। चौकी भई सब रेण, एक ने नींद न आई। सारो नगर सरावियो रे, आयो सभा रे दाय। अरे राजा बीसळ यूं केवे ने, देवो मोर परणाई, मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा, प्रभु जी समरा रे। बोले भगतवर भगवान की। उण टाइम रे मायने के पावज खोड़ो मोर, नगर में चूण चुगे नित आई। दरवाजा पे बैठता तो विपरां पकड़ियो जाय। दरवाजा पे बैठता पाणी ब्राह्मण जाय पकड़ियो मोर ने। मोर कोको करे। ब्राह्मण के क्यों कोको करे, थारे परणीजण रो मौको आयो है। पकड़ ले गया मोर, राव ने खबर सुनाई। अरे चौकी भई सब रेण, एक ने नींद नी आई। इण बाई रे कारणे रे कुण भटकण ने जाय। राजा बीसळ यूं केवे ने देवो मोर परणाय, मोर राजा री महिमा। उण टाइम रे मायने पद्मा के पिताजी म्हारी एक शर्त है। राजा बीसळ बोले काई शर्त है? पद्मा के मैं म्हारी हथेली रे मायने चूण लेर खड़ी हूँ। अगर वो चुगेला तो मैं इरे साथे जाऊंली, नी तो आगेड़ी नी जाऊंली। तो देखो पद्मा अपनी हथेली रे मायने चूण लेर खड़ी वे, काई बात बण जावे। अरे बणी बाई री जूण, हथेळ्यां चूण चुगावे। अरे बणी बाई री जूण, हथेळ्यां चूण चुगावे। वो भोरा भरतार चून चूगण ने आवे, वो भोरा भरतार चून चूगण ने आवे। लिख्या विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। सारो नगर सरावियो रे आयो सभा रे दाय। राजा बीसल यूं केवे, इने दो मोर परणाई, मोर राजा री मेमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची मेमा। प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने के बणी बाई री जोड़ हथेळियां चूण चुगावे। अरे वो भोरा भरतार वो चूण चुगण ने आवे। लिख्या विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। भगवान लिख दिया, उसे कोई नहीं मिटा सकता है। उण टाइम रे मायने पद्मा री माँ राजा बीसल री राणी राजा बीसल ने समझावे, राजा, आ थारी कन्या है, तू मोरखे लारे मत परणा। छेऊ लड़कियां ने अच्छे घरां में परणे, अच्छो दायजो दियो। केवे राणी कर जोड़, राव सुण बात हमारी। अरे कन्या जाई साथ किसी, पद्मा नहीं थारी? काई थारी आ लड़की नहीं है? औरां ने हाथी दिया, माया को छे नहीं पार। पद्मा भोली डावड़ी ने करे मोरखी लार, मोर राजा री मेमा। राजा बीसल केवे, अगर थाने पद्मा ज्यादा प्यारी लागे तो आप साथे जा सको। माने राण्या औरूं घणी, म्हे ल्यावां, हातवें पार गियो, हातवों ओरजी कोनूं गणी जा। अब उण टाइम रे मायने ब्राह्मण वे आपरो काम करे, काई बात बण जावे। आला लीला बांस कटाया, तोरण थंब तैयार, समेणा री करी तैयारी, राजवचन ने धार। तेल चढ़ियो कन्या तणी, चमरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख से यूं केवे, राजा देवो सेवराय। कवि री कल्पना है। केवे आला लीला बांस कटाया, तोरण थंब तैयार, समेणा री करी तैयारी, राजवचन ने धार। तेल चढ़ियो कन्या तणी, चमरिया फेरा खाय। ब्राह्मण मुख से यूं केवे, राजा देवो सेवराय। ब्राह्मण के जो भी कन्यादान देणो है वो दे दो। उण टाइम रे मायने पद्मा री माँ आई परी, केवे, बेटी, थारे काई लागे कियो है, छेऊ कियो जियां तू ही कह दिए, बांरी मोर ने उड़ा देवां। पद्मा के नहीं माँ। उण टाइम रे मायने राजा बीसल पद्मा के नेड़ो आय परो और पद्मा ने काई केवे? अरे केवे राव समझाए, कन्या सुण बात हमारी। अरे केवे राव समझाए, कन्या सुण बात हमारी। अरे राज तेज री रेख नहीं करमां में थारे, राज तेज री रेख नहीं करमां में थारे। मुख मांगे सो देव सूं मन में धीरज राख। अरे राजा बीसल यूं केवे अभी जाओ मोर की लार, मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाए भगत री साची महिमा प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की। उण टाइम रे मायने केवे राव समझाए, राजा बीसल समझान केवे, अगर तू ही ए छेऊ कियो जियां कह देवती, तो आज तने आछे घराणे में परणातो। केवे राव समझाए, कन्या सुण बात हमारी। अरे राज तेज री रेख नहीं कर्मा में थारे, राज तेज री रेख थारे कर्मा में लिखोड़ी नहीं है, लेकिन चिंता मत करो, थने भी देज दायजो देऊंला। पद्मा बोले, पिताजी, म्हारे कांई बठे बिल्डिंग बणायोड़ी है, देज दायजो रखूं कठे? पद्मा के, पिताजी, एक बात म्हारी भी सुणो। बेटी ने बाप रे सामने कदे ही नहीं बोलणो चाहिए, लेकिन म्हारे एक जिंदगी रो सवाल है। वो पद्मा कांई केवे आपरा पिताजी ने? अरे बोली पद्म कंवार, पिता सुण बात हमारी। अरे क्या मांगू पर आस नीच है बुद्धि तुम्हारी, क्या मांगू पर आस नीच है बुद्धि तुम्हारी। पंच पिता परणाई के क्या देवे मोय दान। पंच पिता परणाई के वो क्या देवे मोय दान, मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की। उण टाइम रे मायने केवे, बोली पदम कंवार, पिता सुण बात हमारी, क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। थारी बुद्धि नीच है तो कांई आस करन मांगू भी हूँ। आई तो मानुष जूणी में, लेकिन तू मने पक्षी की जूणी दे दी। मानुष जूण मोकूं भई, मने करी मोर की लार, मोर राजा री महिमा। नीच रो नाम लियो तो राजा बीसल ने और रीस आ जावे। बोले रा, लड़की इस नगरी में रहने के लायक नहीं है। इन नगरी हूँ इने सीमा बारे निकालो। बहुत रीस आवे जण के राजा बीसल कोप, मना में क्रोध उपायो। अरे हाली मुसकी तेड़, भेज कर हुक्म लगायो। जो खिंवाड़ो खंड को रे उनको काढ़ो बार। जरा देर नहीं कीजिए, आ मेरी टकरार, मोर राजा री महिमा। हाँ, कोई काला रे हाँ, कोई काला रे करावो भेस, काली रथबेली जुतावो। हाँ, नहीं कोई संग नहीं जाय, नहीं कोई मार्ग ही बतावो। हाँ भाई, नहीं कोई संग नहीं जाय, नहीं कोई मार्ग ही बतावो। अरे आ माता री भीमड़ी रे, पिता समझ नहीं भाई रे भाई। अरे राजा बीसल यूं केवे, अबे कन्या देवो मुकलाई, मोरध्वज राजा री मेमा। हाँ भाई सुणिया, अरे भाई सुणिया, पाप झड़ जाई, भगत री साची मेमा। बोले भगतों रे भगवान की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने राजा बीसल केवे, काळा करावो भेष, काळी रतबेल जुतावो। अरे नहीं कोई संग नहीं जाय, नहीं कोई मार्ग बतावो। ना तो कोई साथे जाणो है, ना कोई मार्ग बताणो है। आ माता के लाडकी, पिता समझ नहीं भाई। राजा बीसल यूं केवे, अब कन्या देवो मुकला। इण सीमा बारे निकाळ दो, क्यों मैं मुंडो भी देखणो नहीं चाहूं। उण टाइम रे मायने पद्मा उस बैलगाड़ी में बैठे झीणा झीणा आंसूड़ा ढळकावे। आड़ोसणी पाड़ोसणी आई। राजा बीसल के कोई कोयल बाई मत गाजो ना कियो। अर इने की मोरड़ो ही गावो कियो। पद्मा बैठी बैलगाड़ी में, लियो मोर ने पास। मात पिता मन खेंचियो, छोड़ी पीवर री आस। हाँ, डबे डबे भरिया चिड़कली रा नैण, बाई थारा नैण, डरो घणो सासीरो। माता अळगी परणाई म्हाने एकेली, पिताजी करी म्हाने मोरिया री लारे, दोरो घणो सासीरो। डबे डबे भरिया। चिड़कली रा नैण, बाई थारा नैण, थोरो घणो सासरो। बोलो भगतों रे भगवान की। उण टाइम रे मायने केवे पद्मा बैठी बैलगाड़ी में, लियो मोर ने पास। अरे मात पिता मन खेंचियो, वो छोड़ी पीवर की आस। आ तो पीवर री आस छोड़ परी उस बैलगाड़ी में बैठ जावे, झीणा झीणा आंसूड़ा ढळकावे। और सागड़ी है जको थोड़ी दूर पहुंचार पाछो आ जावे। पद्मा उस बैलगाड़ी में चालता चालता जंगल रे मायने पहुंच जावे, बठे हाथी चीता शेर गूंजे है। उण जंगल रे मायने पहुंचे और एक बळद ने सरप खाणो, वो बळद खत्म हो जावे। पद्मा नीचे उतर देखे, आगे देखियो रे बळद तो खत्म देखो। पद्मा बी मोर ने खोळियां रे मांय लेर बैठ जावे, एक रूंखड़े को सहारो लेर। और उण टाइम रे मायने पद्मा ने नींद आ जावे। देखो, नींद एक एड़ी चीज है कि सूली माथे आ जावे। रात पड़ी सिर ऊपरे, सूखे रूख निवार। कन्या निंद्रा बस भई, मोर निकल गयो नास। कन्या निंद्रा बस भई, मोर निकल गयो नास। बोलो भगतों रे भगवान की। कहे रात पड़ी सिर ऊपरे, सूखे रूख निवास। अरे कन्या निंद्रा बस भई, मोर निकल गो नास। वो भी एक पक्षी हो, लेकिन पाप हूं बचणो चावतो। पद्मा ने नींद आंता ही वो तो उड़ियो। और उड़न की जागा जान बैठो, देखो कांई बात बण जावे है। अरे उड़ियो सारंग जीव मोर जंगल में जावे। अरे उड़ियो सारंग जीव मोर जंगल में जावे। अरे बैठो तरवर जाय, पाप नहीं पल्ले लगावे। अरे बैठो तरवर जाय, पाप नहीं पल्ले लगावे। इण नगरी में पाणी पीवा ने चुगो करां अठे नार। मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर जाय मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा, प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने के उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे। अरे वो बैठा तरवर जाय पाप नहीं पले लगावे। इण नगरी में पाणी पीवा नहीं चुगो गराट नाय। मैं पंछी जंगल में राजी, वो बैठा तरवर जाय मोर राजा री महिमा। उण टाइम रे मायने पद्मा की नींद जागे, मोर पति दिखे नहीं। और आ मैं अंधेरी रात, पद्मा एक राजकन्या होकर के आ मैं अंधेरी रात एकदम जंगल रे मायने हाथी चीता शेर गूंजे। पद्मा ने डर लागण लागो। देखियो रे मारो पति मोर मने छोड़न कन गियो है। अठीन उठीन दौड़े। जठे भी मोर बोले बठे दौड़न जावे, देखियो रे मारो पति मोर मने मिल जावे। दौड़ता दौड़ता पद्मा रे बुरी तरह खून पड़न लाग जावे। और पद्मा ने घर याद आवे, वाह भाई वाह, एक दिन मारो वही हो, किसे बतावे। अरे एक दिन राजा घरे जलम हुयो रे मारो रे, जलम हुयो मारो, जलम हुयो रे। बाजा सोवन थाळ। थाळ जी। हे घर घर हुयो रे बधावणो, बधावणो रे। घर घर मंगलाचार। चार जी। ये सोना रा पालणा मेरे हिणती प्रभु, हिणती रे। दासियां ढोलती भार, भार जी। अरे ओ कई झूलो मारे ओ भादियो भाई लागियो रे। अरे बिछड़ गयो भरतार मोर गजराज री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा जी। बोलो भगतों रे भगवान की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने पद्मा ने वो घर याद आवे, वाह भाई वाह, एक दिन मारो वही हो। एक दिन राजा घर जलम हुयो रे, बाजा सोवन थाळ। घर घर होयो बधावणो, घर घर मंगलाचार। सोना का पालणा में हिंडती रे, दासियां ढोलती भार। अरे ओ काई झोलो बाजियो मारो, बिछड़ गयो भरतार, मोर राजा री महिमा। आवा जठे भी मोर बोले बठे दौड़न जावे, भी मोर रे सेनानी काई बे कांगण डोलडा बांध्योड़ा। आवा पद्मा देखे, मोर एक दरखत माथे बैठो हो, पद्मा देख्यो रे, इने कांकण डोरड़ा बांध्योड़ा, आ ई है पति परमात्मा की। पद्मा आवाज लगावे, पतिदेव आप नीचा पधारजो। अठीने देखो तूफान उठ्योड़ो है। मोर केवे गेली, एड़ा तूफान मैं घणा ही देख्या कि म्हारी 1000 वर्ष की उम्र में कई तूफान देख्या एड़ा। तो भगवान देखो तूफान चालू करे, तूफान यान को आवे खूंखार। अरे उत्तराखंड आकाश जोर से आंधी आई। अरे उत्तराखंड आकाश जोर से आंधी आई। अरे धुआंधार आसमान और जमीन थर्राई। अरे धुआंधार आसमान और जमीन थर्राई। अरे पवन चले प्रखंड तरुवर रो टूट्यो डाळो। अरे पड़्यो मोर के शीश पड़त करियो पोकारो। अरे पड़्यो मोर के शीश पड़त करियो पोकारो। घन गरजे मजी रेण री बिजली मेघ अपार। अरे पळके सूं पद्मा गई रे, लिपिया की सार मोर राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की। उण टाइम रे मायने भगवान है जो वो तूफान चालू करे, तूफान इण तरह आवे खूंखार। कहे उत्तराखंड आकाश जोर से आंधी आई। अरे धुआंधार आसमान और जमी थर्राई। जमी धूजी उण टाइम रे मायने। पवन चले प्रखंड तरुवर रो टूट्यो डाळो। अरे पड़्यो मोर के शीश पड़त करियो कोंकारो। घन गरजे मझ रेण री रे बिजली मेघ अपार। पळके सूं पद्मा गई लिपिया की सार मोर राजा री महिमा। बिजली को पड़ाको पड़्यो और पद्मा देखियो रे पतिदेव तो नीचा पड़गा। नीचा कांई पड़गा बे तो अमर धाम ही पहुंचगा। वो डाळो पड़्यो घणो ही घांटे माथे। पण पद्मा देखियो पतिदेव म्हारूं रियाणो करियो है। पद्मा कांई वो आपके पति को मनावे और कांई बात बण जावे। अरे पद्मा पीव मनाई, रिसाणो किण विध थायो। अरे पद्मा पीव मनाई, रिसाणो किण विध थायो। पंजा पग हाले नहीं रे गर्दन दीनी ढेर। अरे पति हमारा मरी जणा पाप झड़ जाई भगत री साची महिमा प्रभु जी समरा रे। बोलो भगतों रे भगवान की, रुणिचा आळे श्याम की। उण टाइम रे मायने के पदमा पीव मनाय, रिसाणो किण विध थायो। जाय पंजा पकड़े और घांटी लटका दे। पदमा देखियो रे, पदमा मन में विचार करियो, ये तो खत्म वेगा। पंजा पकड़िया और घांटी लटका दे। पंजा पंख हाले नहीं, गर्दन दीनी ढेर। पति हमारा मर गया, इणमें हार नहीं फेर, मोर राजा री महिमा। पदमा उण टाइम रे मायने रुजन करे। और पदमा देखियो रे, घर का भी आपणा नी रिया। अर मोर इन पति ओ भी खत्म वेगो। अब जीर करणो काई है? जंगल रे मायनू लकड़ियां इकट्ठी कर और चिता बणाई और मोर ने खोळियां रे माय लेर बैठ जावे। एक कुरजां को झूलरो देख परी और पदमा काई केवे देखो, कवि री कल्पना है। हे कुरजां म्हारी बेनड़ियां। हे धुणना बैठी एक पदमा रुजन करे। हे मुखड़ो प्यारो कद मैं देखेसूं। अरे करीना काजळिया री रे की पदमा रुजन करे। बोलो भगतों रे भगवान की। पदमा उस कुरजां को झूलरे को देख अर केवे, कुरजां म्हारी बेनड़ियां, धुणेना बैठी एक। मुख प्यारो कद मैं देखसूं, कर काजळ री रेख। अर उण टाइम रे मायने पदमा वो सूर्य भगवान ने करुणा करे, रे भगवान, ई सती री लाज राखे तो देख ले, केवल थारे हाथ में है। वन में पदम कंवर रोंती मुखां से बोले, अरे पीव गया परलोक, नहीं कोई आंख्यां खोले। मूं अबळा री बीनती सुणियो सुरजी महाराज, अब लाज राखणी थारे हाथ हैगी। थारे सेंस किरणा हैगी हो, एक किरण ईं मांय नांगे नी परी मैं तो की सती वेऊं पति रे साथ में। उण टाइम रे मायने केवे भगत हुया बेहाल, सूरज रो आसण डोले। सूरज को आसण डोलणो चालू हुयो। धर्मराज जी पूछ्यो नारद जी ने, केयो मृत्यु लोक री बात। अरे एड़ो भगत कुण जागियो सूर्य लोक थर्राय? एड़ो भगत कुण जागियो सूर्य लोक थर्रा रियो है? उण टाइम रे मायने धर्मराज जी नारद जी ने पूछे, आप देख रहे हो काई बात है? नारद जी के देखो, बात तो एड़ी है। राजा बीसल के सात लड़कियां ही। छह लड़कियां ने तो अच्छे घराने में परणाई और पद्मा नाम करके आ सबूं छोटी ही। इने मोर के लारे परणाई, वो मोर ही ने जको जंगल रे मायने खत्म वेगो। अब आ सती वेवणो चावे। धर्मराज जी के नारद जी आप देख रहे हो। नारद जी कियो, नहीं, ये काम म्हारा नहीं है। तो कियो, तो शंकर भगवान ने भेजो। शंकर भगवान बीर हुए उण टाइम रे मायने पार्वती जी के बाबा मैं ही चालूं, काई केवे देखो। बाबा के जीभ म्हारी गसगी थारे, साथ चालूंला म्हारे जचगी। शंकर के, बाबा के जीभ म्हारी गसगी थारे, साथ चालूंला म्हारे जचगी। अरे धीरे धीरे बोल पार्वता सुणे माझी राणी। अरे धीरे धीरे बोल पार्वता सुणजे माझी राणी। अरे गजानंद ने संग में ले ले, बोले मीठी वाणी म्हारे ले रे। म्हारे ले रे लागी रे जमुना तट की थारे, साथ चालूंला म्हारे जचगी। शंकर के, बाबा के जीभ म्हारी गसगी थारे, साथ चालूंला म्हारे जचगी। बोलो उमापति महादेव की। उण टाइम रे मायने देखो शंकर भगवान और पार्वती जी गंगा रवाने हुए हैं। अरे चले धुंधला पहाड़, चले एक नंदी नाला। अरे चढ़िया शंकर देव घड़ी, चढ़िया घड़ी पाला। अरे चढ़िया शंकर देव घड़ी, चढ़िया घड़ी पाला। घड़ियां तो बीती गई रे, पुणान बीती जा। अरे नव जीवावण नव उपजावण, दर्शन दीना आई मोर राजा री मेमा। अरे सुण पाप झड़ जाई भगत री साची मेमा, प्रभु जी समरा रे। बोलो उमापति महादेव की। उण टाइम रे मायने केवे चले धुंधला पहाड़, चले एक नंदी नाला। अरे चढ़िया शंकर देव घड़ी, चढ़िया घड़ी पाला। और पड़ता गुड़ता मृत्यु लोक में पहुंचा है। घड़ियां तो बीती गई, पुणान बीती जाय। नव जीवावण नव उपजावण बाबू दर्शन दीना आय मोर राजा री मेमा। उण टाइम रे मायने पार्वती जी शंकर भगवान ने के, बाबा, आ लड़की कुण है, हूं देख रहा हूं। शंकर भगवान के मृत्यु लोक हेठ घणा ही दुखी है, घणा ही सुखी है, आपां किण किण रा कारज सारां, कांई देखी। ज्यादा हठ करे जण शंकर भगवान के जाय आओ। हाँ, कोई गंगा रे, अरे कोई गंगा रे गवरजा माय, पार्वता पूछण आई। अरे भाई, कांई थारूं लड़ियो भीर, कांई भोजायां रिसाई। अरे भाई, कांई थारो, हाँ भाई, कांई थारो लड़ियो भीर, कांई भोजायां रिसाई। अरे के थारो बाबुल कोपियो, के माता दीनी गाळ रे गाळ। अरे विगट बनी में खड़ी एकली, अठे गूंजे चीता सयाळ, मोरधज राजा री मेमा। हाँ भाई सुणिया, अरे भाई सुणिया, पाप झड़ जाई, भगत री साची मेमा। बोलो उमापति महादेव की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने केवे गंगा गवरजा माय पार्वता पूछण आई। अरे भाई, कांई थारो लड़ियो बीर, कांई भोजायां रिसाई। के थारो बाबुल कोपियो, के माता दीनी गाळ। विगट बनी में खड़ी एकली, अठे गूंजे चीता सयाळ, मोर राजा री मेमा। एक तो तू डाकण, एक स्यारी है, ए पक्षियां ने एक एक न खावे, कांई बात है? पद्मा के माँ मती पूछ। पार्वती के नहीं बेटी, बता तो सही। कौन सुने किसने कहूं दिल अपना री बात। गूंगे मन सपनो भयो भयो, समझ समझ मुस्काय। कहे कौन सुने किसने कहूं दिल अपने री बात। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मुस्काय। क्यों अगर गूंगे आदमी ने सपनो आ जावे नी, तो वो किने कह नी सके। और वा बात म्हारे में हुयोड़ी है, माँ मती पूछ। पार्वती जी के नहीं बेटी, बता तो सही। पद्मा के बताऊं जर म्हारो पिता मन मोर के लारे परणाई गयो। और मोर इनो पति खत्म है, थार कन अगर अग्नि की सामग्री है तो दे दे, ताकि मैं इरे साथे सती वे जाऊं। पार्वती कहने लगी, नैन नीर तू राख, अब मत बिलखे बावरी, थारी संक भरेला साख। पार्वती जी कहे, बेटी, अब तू चिंता मत कर। पार्वती कहने लगी, नैन नीर तू राख, अब मत बिलखे बावरी, थारी संक भरेला साख। कि बाबो आयोड़ा आय गयो, मैं जाऊं जती टाइम लागी, बाकी बाने कोई टाइम नी लागे जिंदो करता। पार्वती जी आय परा और शंकर भगवान ने केवे, करम दियो किरतार, रूप अति दीनो भारी। अरे विकट बनी के माय, कूके कन्या कुमारी। भोले शिव अर्जी करूं, शरण पड़ी मैं आय। मुख मांगे सो देवो तो बहुत आनंद हो जाय। अगर जकी चीज बा लड़की मांगे बा देवो तो बहुत ही आनंद हो जावे। शंकर भगवान के मृत्यु लोक है, घणा ही दुखी है, घणा ही सुखी है। आपां किण किण रा कारज सारां। पार्वती जी के बाबा नी चालो? के हां, हां। पार्वती जी के जण मैं ही पेड़ हूं बचीड़ खान मरूं। शंकर भगवान देख्यो रे, पद्मा रो घर भागो जको भागो, आपाणो ही भागण आळो ही है। शंकर भगवान के देखो पार्वती, ई मृत्यु लोक के मायने के सुख थोड़ा दुख बहुत जगत में, भोग्या कष्ट हरे राणी। किस किस का दुख दूर करूं मैं, सब दुनिया दुखी फिरे राणी। पार्वती जी के नहीं, एरो तो दुख दूर करनो ही पड़ी। उण टाइम रे मायने शंकर भगवान, पार्वती जी, गंगा, पद्मा कन आवे और कांई बात बण जावे देखो। अरे गंगा गवर जामाई शंकर चल कर आया। अरे गंगा गवर जामाई शंकर चल कर आया। अरे धरियो मोर के हाथ, मोर का मर्द बनाया। पद्मा तो पाये पड़ी, सुणियो भोलेनाथ। अरे मोर पति म्हारो देवो, कहूं हाथ कर जोड़ मोर राजा री महिमा। अरे सुण्या पाप झड़ जाई भगत री साची महिमा प्रभु जी समरा रे। बोलो उमापति महादेव की, रामा राजकुमार की। उण टाइम रे मायने शंकर भगवान आवे, के गंगा गवर जामाई और शंकर चल कर आया। अरे धरियो मोर के हाथ, मोर का मर्द बनाया। अमी रो छांटो नांख्यो और 25 वर्ष को जवान बणा दियो। उण टाइम रे मायने पद्मा तो पाये पड़ी, सुणियो भोलेनाथ। मोर पति म्हारो देवो, कहूं हाथ कर जोड़, कर नामे हाथ रो ही है। पद्मा के बाबा, काले म्हारा पिता देखी जर के हठ दुष्टणी, मैं तने मोर के लारे परणी, तू मर्द कठे सूं लाई है? मने म्हारो मोर ही देवो। पूछे रे, मैं 4 बजे घर जावां, बस घणी जगह आवां मैं। हैं? पूछे रे, अठार लाल बेरामपुर कनी हूँ थोड़ी जोड़ा हो रहा तो। जाटां में आईड़ा कई बार। हैं? पूछे रे, मैं तो धारा है। ये मैं तो गाजिया मांगा ही बरोबर। बने चाय पाई हुई है। ये वो विचार वाली बात कोनी, वो देखे पहली सभा कठी रहती, पहली कठी कठी रहती, पण अठे कर कई साल पहली आया जागण जी ने मेर धारती। कोई थामू गांठ देखिया तो देखिया होला। अब बाउंड्री कोनी काटी दी। हैं, बाउंड्री कोनी काटी दी। हैं? दरबार रोड रोड ही गई। हाँ। अरे यार, सभा थी, बी टाइम में थी ही सभा। और वो आज दो तीन पता है, हैं? कोनी ना? नहीं, दो चार तो हाँ, मैं यहाँ रामदेव जी ब्याव लो और गायो सुनाओ, यहाँ बैठा था। उनको पूरो यहाँ बस कोई को ना। उण टाइम रे मायने देखो शंकर भगवान डोकरो दयावान और यान की मेहर करे पद्मा माथे और सिर पर तूरो राख और मोर का मर्द बनावे, काई बात बन जावे। अरे सिर पर तूरो राख मोर का मर्द बणावे। अरे सिर पर तूरो राख मोर का मर्द बणावे। अरे भगत भई बेहाल, अरे भगत भई बेहाल, भगत को ज्ञान सुणावे। अरे सात दीप नव खंड में धर्यो मोरधज नाम। अरे अब मत बिलखे मावरी। अरे दीवी निशानी राख मोर राजा री मेमा। अरे इसमें पाप झड़ जाई भगत री साची मेमा। प्रभु जी समरा। बोलो भगत और भगवान की। उण टाइम रे मायने सिर पर तूरो राख मोर का मर्द बणावे। और भगत भई बेहाल, भगत को ज्ञान सुणावे। सात दीप नव खंड में रे धरियो मोरधज नाम। अब मत बिलखे बावरी, थारे दीवी निशानी राख। अब तने कोई मेणो नी देवे, मेणो देवे नी तो आ निशानी राखोड़ी है के तूरो देख ले। कोई मेणो देवे जका ने तूरो बता दीजे। उण टाइम रे मायने पद्मा रसे बसे राज करे। उण टाइम रे मायने पद्मा एक दिन आपके पति मोरधज राजा ने के म्हारे पिताजी ने मिलणे वास्ते चालां। पद्मा वो आपरी फौज ले परी आपरे पिताजी ने मिलणे वास्ते बीर हुवे, कांई बात बण जावे। अरे बड़ा बड़ा भोपाल भूमिया चढ़िया भारी। अरे बड़ा बड़ा भोपाल भूमिया चढ़िया भारी। अरे जिणरा जागा भाग लाख दल फौजा लारी। अरे जिणरा जागा भाग लाख दल फौजा लारी। अरे हलकारा ने भेज्यो रे क्यों राव ने जाय। अरे के तू नगरी छोड़ दे, नी तो कर ले राड़ मोर राजा री मेमा। अरे सुणा पाप झड़ जाई भगत री साची मेमा, प्रभु जी समरा रे। बोलो भगत और भगवान की। उण टाइम रे मायने देखो, पद्मा वो आपरी फौज ले परी आपरे पिताजी ने मिलणे वास्ते जावे और केवे, बड़ा बड़ा भोपाल भूमिया चढ़िया भारी। अरे जिणरा जागा भाग लाख दल फौजां लारी। हलकारा ने भेजियो रे के वो राव ने जाय के तो नगरी छोड़ दे, नी तो कर ले राड़ मोर राजा री मेमा। और उण टाइम रे मायने राजा बीसल ने उस कन्या को एड़ो पाप लाग्यो, तानू कोढियो वेगो और राज लुटीजगो। फकीर की तरह उको पहनने के लिए वस्त्र भी नी रिया। और उघाड़ो हुयोड़ो, उबाणो हुयोड़ो, हूतरी आटी गळा रे मांयने घाल्योड़ी, चरी माथे माथे मेल्योड़ी, फौज ने बधाऊं ना आवे के म्हारूं आ लड़ाई हज नी आवे। उण टाइम रे मांयने पद्मा के पिताजी देख लो। राजा बीसल आंख्यां खोले देखे, अर के हट दुष्टणी, मैं थने मोर के लारे परणाई, तू मर्द कठे सूं ल्याई है? उण टाइम रे मांयने पद्मा कांई केवे आपरा पिताजी ने? ओ पिता सुण म्हारा, म्हाने रे परणायो खोड़ो मोरियो। अरे बेटी ऊभी रुदन करे, सुण ल्यो पिता बात म्हारी सुण ल्यो। दीनानाथ दया कर दीनी। मिलिया शंकर नाथ रे, पिता सुण म्हारा, म्हाने रे परणायो रे खोड़ो मोरियो। ओ पिता सुण म्हारा, म्हाने परणायो खोड़ो मोरियो। दीनानाथ दया कर दीनी। मिलिया शंकर नाथ रे, पिता सुण म्हारा, म्हाने रे परणायो खोड़ो मोरियो। बोलो भगत और भगवान की। उण टाइम रे मांयने पद्मा के पिता सुण म्हारा, म्हाने परणायो खोड़ो मोरियो। बेटी ऊभी रुदन करे, सुण ल्यो पिताजी बात म्हारी सुण ल्यो। दीनानाथ दया कर दीनी। मिलिया शंकर नाथ, पिता सुण म्हारा, म्हाने परणायो खोड़ो मोरियो। क्यों हावळ आंख्यां खोल देखो कि वो तुरो राख्योड़ो है। राजा बीसल देखे और कोई कोई केवे भाई, वो तुरो उण दिन ही चालियो गयो, बींद बणे जरा। राजा बीसल केवे, बेटी, म्हारूं गलती वेगी, मने माफ करो। और वास्तव में कियो, बेटी तो आप कर्मी वेगी, बाप कर्मी नहीं हुए। अब उण टाइम रे मांयने पद्मा आपके पिताजी को प्रणाम कर पाछी आपरी राजधानी आवे। अर कर पिता प्रणाम कन्या अब पाछी आवे। अरे सारे गांव रो लोग राव रे सामी जावे। ढोल नगारा बाजिया, सखियां मंगला गाय। अरे घर घर होवे बधावणो, इने दियो गादी बैठाई, मोर राजा री महिमा। अरे सुना पाप झड़ जाई, भगत री साची महिमा। अरे गंगा नावो चाहे गोमती रे, करोड़ गऊ देवो दान। अरे एक मोर री महिमा वे भाई, अरे वो भी तेरा समान, मोर राजा री महिमा। अरे सुने सभा चित लाई, वोई बैकुंठा जावे। अरे सुने सभा चित लाई, वोई बैकुंठा जावे। अरे के बगसो कर जोड़, मोर री महिमा गावे। अरे के बगसो कर जोड़, मोर री महिमा गावे। अरे गंगा नावो चाहे गोमती, करोड़ गऊ देवो दान। अरे एक मोर री महिमा वे भाई, वो भी तेरा समान, मोर राजा री महिमा। अरे सुण्या पाप झड़ जाई, भगत री साची महिमा प्रभु जी। सांवरिया। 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 मोर धज राजा री महिमा, मोर धज राजा री महिमा। सुण्या पाप झड़ जाई, भगत री साची महिमा जी। बोलो भगत और भगवान की, रामा राजकुमार की। इण तरह पद्मा तो आपरे पिताजी हूँ प्रणाम कर परी पाछी आपरी राजधानी आवे। कर पिता प्रणाम कन्या पाछी आवे। अरे सारे गांव रो लोग राव री सामू जावे। पाछो राजा बण जावे। सारे गांव रो लोग राव री सामे जावे। ढोल नगारा बाजिया रे, सखियां मंगला गाय। घर घर होवे बधावणा भाई, घर घर मंगलाचार। सुणे सभा चित लाय, वोई बैकुंठा जावे। केवे बक्सो कर जोड़, मोर की महिमा गावे बक्सो जी। आ कथा लिखी है। सुण्या पाप झड़ जाए, ये भक्तों री साची महिमा। बोलो भगत और भगवान की।